आज अमर है सा। क्योंकि दुख पड़िया बिना, दुख, भक्ति करी जकां रे हमेशा दुख पड़ी, हजार तरह री बातां बणी। भक्ति करे जकां रे हजार तरह री बातां बणे। घणा ही लोग लारे बानी में होटा पटके, लेकिन वो हाथी निकले जणे लारे, हाँ, पूंछड़ी आळा लेण लागोड़ी हुवे, पण हाथी बेरो टेंशन थोड़ी ले, पालतू कुण है, हिड़क्यो कुण है। हाथी ने ठा है एणो काम है भूसणो ने गांव रा पीला ताई हाल ही मने पुगावणो ने पाछा घरे जाए। कुत्ता री औकात कित्ती हुवे गांव रा पीला ताई? पीला कनूं कांकड़ में जावे? जे कुत्तो हाथी रो लारो कर लियो हुवे तो छीन दे, बिजली घर ले जाए ने एक तड़चा में तो ओ बारे। हाँ, तो साच परेशान हो सके, पराजित नहीं हुवे। रूपा बाई कियो, मैं सच्चाई माथे हूँ, मुसीबत आवेला लेकिन हार कोनी मानूं, नहीं मानी। जणे कह्यो, उजड़ खेतां में माला बीज मती बावो, बठे हासल कोनी आवे, बी लाइन ने छोड़। संगत में आड़ो जणे बा लाइन पहली आली छोड़, म्हारा आली पकड़। ऊंडा ऊंडा नीर अथंग जळ भरिया, बठे तेरुड़ा रा थाक नी लागे। थारे जेड़ा घणा मोटा राजा हा जका तिरणे वास्ते आया, लेकिन बचीड़ बोलगा। हावचेत रिया जका तिरिया। राजा तो घणा ही विया ना। राजा भरतरी को नाम अमर क्यों है? हरिचंद को नाम अमर क्यों है? गोपीचंद को नाम अमर क्यों है? मोरध्वज को नाम अमर क्यों है? राजा मलयागिरी चंदन सिंह को नाम अमर क्यों है? कि बे राजाशाही माथे रही और पछे भगवान का भजन करिया, बे राज ने छोड़ियो जण नाम अमर वियो। हाँ साहब, यार बेरा गीत आपां गावां, पर आपणा बडेरा भी हाथ पीढ़ी में गावां तो कोनी। तीजी पीढ़ी में म्यूटेशन भरावां। हे बाबो गीपरो का पटवारी भंगरो एड़ो हटके क्यारा हलबा करो जगत प्रेम करो। हैं? हगळा की फोटो तो कोनी लगावां चौराया माथे, जोगोड़ा री क्यों लगावां? यूं हगळा री फोटो लगा तो दंगो और हगळो भरी जाए फोटो, फोटो पर डंडा कठे चरे। क्यों जोगोड़ा वे जकां री फोटो हजारां में लादे नहीं, करोड़ां में के तो एक रखे, सिर्फ दो ही, जोगा दो ही लादे, मिनखां तणो मिनखपणो, मिनखां तणा सुगाळ। यार जिन मिनखां री घणी जरूरत है, बा मिनखां रा पड़गा होळे होळे काळ। रूपा दे केवे, कड़वा नीम निंबोली लागी मीठी। पतिदेव पहली बता, नीमड़ो कतो कड़वो है, पण ईरो फळ मीठो लागे। इमें हेत मिश्री कुण नाखी? भगवान नाखी। एड़ो बणनो पड़ी तने, नीमड़ो रहणो पड़ी, पण फळ बीरो मीठो राखणो पड़ी तने। राजो है तो राजा रा लखण राजा जेड़ा राख, लेकिन न्याव साचरो कर। दूध रो दूध, पाणी रो पाणी कर। बोले म्हारा सतगुरु अमृत वाणी, यार दूध रा दूध करे ने पाणी रा करे। एड़ो न्याव कर, दूध मूं बारे काढ पाणी ने। जण वो रावळ मालदेव कियो, दूध मूं पाणी बारे कीकर लाऊं? बोले, बीरी भी जुगती है। महात्मा कह्यो ना, गाया ग्रंथ न उपजे, सुण्या ने भला होय, पाणी माथे घी आतो होवे तो लूखी खावे नहीं। तो आ बात जचे, ई बात ने कबीर साहब पाछी हवी करी, जचे के गाया ही ग्रंथ उपजे, सुण्या ही भला होय, पाणी माथे घी आवे, पण ले जाणे नी कोई। लेवण की गत कोनी साहब, दूध में घी है। अभी दो पड़िया भर परा, दो गिलासां भरन रोटी माथे ढोळो दूध, चोपड़ी जाई? क्यों नी चोपड़ी जाए? दूध में घी है नी। दूध रोटी कोनी चोपड़ी जाए, मांयने जो कोई परत है घी आली, बीने बारे काढणी पड़ी। अरे बा परत इयां कोनी निकले, जुगती हूं निकले, कई ठंडा करा, ऊना करा, कई जड़ मड़ जड़ में कई करना पड़े। आपां तो एक दिन संगत में जाणो, बैकुंठ मिल जाए, कांच में कोनी बैकुंठ, इतनी होरी कठे बैकुंठ है। ओजको करणो जे भगवान मिलता वे, तो ट्रकां चलावे जका ठेठ इंदौड़ पांडू भरे तो ठेठ कलकत्ता जावे। अन चौराहे माथे भगवान मिले तो कोनी, थोड़ी नींद आवे जड़े बचीड़ो मिले। हैं, दो दिन अखबार में आवे के झपकी में ट्रक नीचे उतर गई। लेकिन बे में विश्वास है, हगळा हिरका को वे, बे में विश्वास है, जका राजी खुशी जावे, राजी खुशी, विश्वास री खेती है साहब। भरी हथायां माला झूठ मती बोलो। सबूं पहलो काम वो करो के आप हथाई में जार झूठ मत बोलो। थे राजा हो तो दूध रो दूध, पाणी रो पाणी न्याय करो। दोषी ने सजा दो, निर्दोष ने मत डंडो। निर्दोष ने डंडियो तो बीरी सजा भी थने मिली राजा। तू राजो तो थारे ऊपर कोई राजा वेला। भरी हथायां माला झूठ मती बोलो। पत पंचां में थारी जावे, रावण माल हो जाओ, संत सुधारो थारी काया। पराई नार थारे आंगणा में ऊभी, बीने बेनड़ के बतला। थारे आंगणे में कोई पराई स्त्री आर खड़ी है, तो बीने बहन की नजर हूं देखे जणे तो तू भजन में जा सके, बाकी नी जा सके। क्योंकि महात्मा रामसुखदास जी महाराज भी आपणे नागौर कने खींवसर, खींवसर कने माडपुरो गांव, खाती समाज में संत विया स्वामी रामसुखदास जी महाराज। तीन बातां लिखी है कि डूबेला तीन जणा, जोर कमती गुस्सा घणा, पैदा कमती खर्चा घणा, कम पूंजी व्यापार घणा, डूबेला तीन जणा। पैदा कम खर्चो घणो, वो डूबी, डूबी। घर में पाव धान आवे, रोजीना खर्चो 2 लाख रो होवे तो डूबणो ही डूबणो। पैदा कमती खर्चा घणा और कम पूंजी व्यापार घणा। अब 10,000 कने जेब में, धंधो पोळा लियो 10 लाख रो, तो टोटो आणो ही आणो, बीने कोई रोकण आळो कोनी। बैंक रो बाप नी रोक सके, चाहे हगळो बाप री बैंक वे तो ही नी रोक सके। टोटो आणो तो आणो। कम पूंजी व्यापार घणा, पैदा कमती खर्चा घणा, यार जोर कमती गुस्सा घणा। अब बूतो कोनी, 10 जणा ने छेड़ ले, हगळा ने गाळियां काढ, घरे कोनी पूगण दे। अर पाछो जावे तो पाळो पाळो ने आवे घोड़िया में घालियोड़ो खाक में, काई वियोग निवेड़ दियो, निवेड़ी पर जीभ हचली कोनी। डूबेला तीन जणा। जणे रामसुखदास जी महाराज कह्यो कि तीन काम जिंदगी में करो, एक तो आंखों में शर्म राखो, एक जबान को नरम राखो, एक जेब को गरम राखो। गरम तौलिया री पेटी नहीं। जागरण में जाओ जणे 100, 200, 500 घालन बीर वो भाई फलाणी संगत में हालां, पुन में देणा, खाली घर में ही भेळा नहीं करणा, 2 रुपया कठी देणा, पांचूं आंगळियां यूं रही ना, जण धणी आपां ने पाछा, आपां यूं देवां जण धणी आपां ने दे, जण आपां यूं हाथ मांडां। अब खाली जावे ही जावे, हैंग रात बीड़ियां रो पापो काटे बैठो, कहे, नहीं, मैं तो लंगर नहीं पीता, मैं तो छोटी देसी का हबा हूँ। तू तो लकड़ा रा हबा आवे, पण है जकी पी ले, टाइम पास कर ले, टाइम पास। अब रात रा थारे वाते गोल्ड प्लेट कठूं लाऊं? भरी हथायां माला झूठ मत। एक बाई थारे आंगणा में ऊभी, बीने बेंदण के बतला। आंख्यां में शर्म राख, बड़ी है माँ के बराबर है, छोटी है बहन के बराबर है। आंख्यां में जीरे शर्म है, सुनो, बीरे घर में आनंद ही आनंद है। जीरे आंख्यां में शर्म, आंख्यां में जीरो लोही मरगो ना, क्यों भगवान आपां ने आंख्यां दीवी वास्ते ही है कि सबने पिता तुल्य देखे, माँ के बराबर देखे, बहन बेटी के बराबर देखे। ए भगवान आंख्यां टाळन दीवी और नाक टाळन दियो, नाक के वाते दियो, सांस लेवण ने दियो। अर आपां काम के वाते करां, मायरो के वाते करां, मायरो के वाते करां, नाक वाते ही करां, मायता रो मोसर केने करां, नाक वाते ही करां ना। भाई नाक जेड़ी तो खूणी है, आ तो कोनी कां मारे खूणी रो सवाल है। यूं क्यों कां नाक रो सवाल, आ तो कोनी कां गोडा रो सवाल है। नाक बीचे तो गोडा माथे माटी हली चेपी है ने। आ तो कोनी कां मैं 50 लाख रो मायरो करियो सा, नाक ऊंचो राख दियो। यूं तो कोनी कियो खूणी ऊंची राख दी। खूणी तो की लंबी वेला नाक हली ती की ढचंग पड़ी है, कोई ठोकी वे तो पाव जवार मावजी तो बागो कर दे। पण सवाल नाक रो। तो महात्मा कहवे, संसार में आयो तो नाक रो सवाल करण आयो, वहीं से काम कोल कर आयो, जीवड़ला कांई काम करबा ने लागो। अरे गुरुदेव कहवे, थे सुतोड़ा हो तो अबे तो जागो, कांई गुदड़ा लिया बैठा हो रे भाई। हाँ, हाँ, बैठा हो रे भाई, कांई हूता हो तो जागो। देख बैठा भी है, वारे अड़वा। पापी पुन नहीं कर सके, करे न करबा देत। कबीर अड़वो खेत रो, वो खावे न खावण दे। अब भजन एक ही समझ में नहीं आयो, पण रजाई पूरी दाबियां बैठा है, हैंग रात रा है। आई रजाई कोई बूढ़ा आदमी देता, हिया तो भरता। हाँ, समझ में आयो? समझ में आयो? हुई जाओ, समझ में आयो तो क्यों खोटी हुई जाओ? कोनी आयो तो ही हुई जाओ। यूं। ये तो आज पूरो चामड़ो ले यार, जय हो। ये तो चामड़ो ही बजाए, चामड़ो ही ले आज। हाँ? बजावण वाळा मन में विचार करी, आज केड़ा झिलिया है। अरे बाबूजी, अमर तो राजा भरतरी भी हो जो देखो घर छूटो है। हैं? बहुत दोरो है साहब। ओ ई धारमा तो बेणो, मैं तो कांई खुलो बोल ज्यो। मने दिन रा कई जणा फोन करी थे राते इता हुणता रहे मोबाइल में। घणा जणा कही थे राते यूं क्यों बोले यार, यूं क्यों लोगां रो माजनो पाड़े यार। हाँ। मारे कन दिन में कई बार फोन आया करे, थे क्यों बोलो है गायां वास्ते, थे क्यों बोलो झटका मशीनां वास्ते, थारो कांई करणो, खेत में बिगाड़ तो मारे हुए। मैं हैंग रात खेत रुखाळां, मैं कियो नहीं, गलत है। अत्याचार कोई रो ही वो, चाहे गाय रो वो, चाहे जानवर को केड़ो ही वो, अत्याचार कोई ने सहन नहीं है। आपां रा टाबर कोई चेप्यो वे तो आपां सहन करां कांई? जी में 33 करोड़ देवता बैठा, गाय रा धणी धोरी कुण है? आपां ही तो हां। और एक बात और है, जब तक गाय है तब तक हिंदू है। जिस दिन गाय चली गई, उस दिन अपनो हिंदू सनातन धर्म खत्म हो जाए। कोई जागणा करा सके, और कोई कथा करा सके, और कोई ओसर वे, कोई मोसर वे, कोई मायरा वे, कोई बहन वे, कोई बेटी वे। गाय है तब तक सनातन संस्कृति है, और गाय गी वी उण दिन संस्कृति खत्म है। ये हकीकत है। और हिंदू सनातन धर्म संस्कृति ने आपां ने ज बचाणी है। वो मिंदर क्यों बण रियो है? संस्कृति ने बचावण वास्ते मिंदर बण रियो है कि कम से कम भारत रा हिंदू तो एक वे, ई 10 रुपया रा, 10 रुपया में मिंदर थोड़ी बणे। आप 10 रुपया देवो परसों, थारा मिंदर छबड़ो कोनी चढ़े। थारा 10 रुपया छबड़ो नहीं चढ़े, लेकिन थोड़ा थोड़ा हूँ एक एक तिणकलो बूंगरी बण्या करे। बणे कि नहीं बणे? आप 10 दिया, 10 और दिया, 10 वो दिया, 1 लाख, 5 लाख, 10 लाख, 50 लाख भेळा वे 10-10 हूँ। जद वो मिंदर बणी, अर वो मिंदर आपां रा हाथ पीढ़ी छाती ठोक कर कहे, सनातन धर्म हिंदू री संस्कृति है, ए रामचंद्र जी अठे जलमिया। सही है ना? इण वास्ते संत कह्यो कि मिंदर ने बणाणो बहुत जरूरी है। 25-30 साल बाद में आपां रो एक नवो जन्म वियो, समझ लो हिंदुआं रो नवो जन्म वियो है। अबे यदि मिंदर नहीं बणावां तो पछे आपां मोटो, पछे आपां माथे लोग मजाकां उड़ाई कि एमें खुद में ही एकता कोनी, 10 रुपया नहीं दे सके, जे मूं मिंदर वाते सफाखाना में 35,000 दे दे। हाँ? अरे म्हारा बाजी ने बैठा कर दे, बराबर ताकड़ी में पइया तोल दूंगी। वो बाजी री कई मूर्ति बणाई, मरद ने कन टटेर नाखो। तो ही कहे, नहीं डॉक्टर साहब। है बाबो कीं खावे पीए? हाँ बाबो अबे गेंती रो डांडो खाए। घणा ही खाया ने मेड़ते जातो हेठा खावतो, बतरिया बतरिया डोका छोड़ दिया अगला। हैं? तीन बळद बेचना तो दो रो भाव बतातो। घणा ही हेठा खाया रहण वाली रोड माथे गटला ढाणी कन बैठो बैठो। अरे रथ रे घोड़ा ने धीमाया कोनी रे रावळ माल। ए समझोड़ा वो तो संतां रे मार्ग चालो जी, ओ जी। अरे घनश्याम जी। पहलो काम किसो नहीं करणो पतिदेव, एक काम मत करजो। उजड़े खेतां में माला बीज मती राळो रे जी। हासल हाथ कोनी आवे। अरे राम राम। उजड़े खेतां में माला बीज मती बावो रे जी। हासल हाथ कोनी आवे। अरे रावळ माल, होई जावो संती, सुधारो थारी काया ने जी, ओ जी। और कह्यो है, परी रे हाथायां माला झूठ मती बोलो रे जी। हाँ, पत पंचों में थारी जावे, अरे रावळ माल। परी वो हाथायां माला कूड़ा मती बोलो रे जी, ओ जी। ओहो, कड़वा रे नीमड़ा नींबोळी लागी मीठी ओ जी। कुण नर मिसरी मिलाई ईमें रावळ माल। कड़वा नीमड़ा नींबोळी लागी मीठी ओ जी, ओ जी। ओहो, ऊंडा ऊंडा नीरिया तंगी जळ भरिया जी। तेरुड़ा रो ताक कोनी लागे। अरे रावळ माल, ऊंडा ऊंडा नीरिया तंगी जळ भरिया जी, ओ जी। जमल घर अवतार की, चार भुजा रा नाथ की। भूखा निकळगा घरूं भूखा। अठे तो मेड़ता जावे जो पाछो हिणकोरी कने आतोड़ो के जल्दी आएगो, सब्जी छमक दे। क्यों कड़वलियां पड़ी आता ही। मरियो डाकी भूखो ही मरियो, छह मिर्ची बड़ा घिटन आयो पोतो। मार्ग में ही फोन कर दे, काई करे, भैंस को दूध काढूं, जल्दी से सब्जी छमक दे, आटो लगो, मैं आऊं जी तो गरम गरम फलका। ओहो, बापड़ो कमार घणो आयो। साहब, उलबाणे पगां निकळ्या अर भूखा पेट निकळ्या घरों। बाने केवे शब्द रो तीर लागणो। शब्द रो तीर हरेक रे नहीं लागे। लाखां में नहीं, लाखां में नहीं, करोड़ां में के तो एक या दो ही। हगळा जोगी वे जणे पछे हगळा मठ भरी जावे ना। जोगी हेक थोड़ी वे सके। जोगी वे कई तो वे घंटा 2 घंटा रा, कई वे टुकड़ा रा, कई रे कोई पया माथे हुई जाए के बळदो ने मांगे करड़ा चोटी राख लो मोटी। माटो मुंडा में मीठे माथा री खाज, चींकणा चींकणा रोटा जिमावे लोग है, महाराज डंडोत, बोले काई मांगे करड़ा है। क्यों मांगीलाल घणा वे देवीलाल लावे कठो। आगे गांव में कोई महाराज करियो चौमासो धनजी, महाराज करियो गांव में चौमासो और महाराज ने रोजीना पांचों आंगलियां। अब महाराज ने चूरमो चकचकतो ही वे। महाराज रो तो कोड करी सा, देसी खांड ने बेटो दूध रो बाटको ने महीने करियोड़ा तारा, तारा टीपरियों घी, हाल तो टीपरी कठे ज्यूं गिलोड़ो। अब महाराज भी ताळी में पड़े साहब, कोई तो डंड नडी में पड़ियो है। एक भाई कने पुरकारी करतो कियो, महाराज, ओ थारो चालो रोजीना यूं ही चले? महाराज के, बस म्हारो तो काम यही है, चीकना चोपड़ खाणा। वो भाई के, महाराज, ई वैकेंसी में मने नहीं ले लो, एकाधी सीट खाली है कईं? महाराज के, 10 चेला है, थू ही अवरो, घणो ही रामद्वारो मोटो पड़ियो, 27 बीघा में। अठे काई, अठे कियो सेल टैक्स वालो 18.5% जीएसटी मांगे, जिता चेला मुंडू जिता ही कम है, आज्या। पण बेटा घरे पूछ न आईजे। भाई घरे गियो, जार घरकां ने केवे, थे हगळा ही बैठा हो? बोले, हूँ। ने महाराज भेजियो कईं? बा लुगावड़ी कह रे, जांपळ, थू महाराज भेजी जणे म्हाने कुण पाळी? लारे तीन तूतड़ा है, लोल न वेण माथे। हैं? मुंडो करियो पपीतो भेजियो, महाराज भेजियो कईं? बापड़ो कोई तो आर्मी में वीर वियो है। गियो महाराज कने, बाबजी छुट्टी तो कोनी देवे। महाराज कियो, तू घरे जाए ने काई कियो? के मैं तो घरां ने हगळा ने कियो, थे राजी खुशी हो जणे मैं महाराज भेजियो। महाराज कह रे, ठाला बुला एड़ो थारो काई सीआरपीएफ में सिलेक्शन थोड़ी वियो है। महाराज जी तो बणे है, इतनी होरी छुट्टी देवे घरका। लारे कूतर कितनी ऊभी थारे लारे पाळण आळी। कियो जणे काई करूं? महाराज कियो, इयां घरका छुट्टी कोनी दे, आड़ा गोड़ा ही कर, आड़ा गोड़ा ही। कीं ढाका डूमार में कीं खोटो खराबो कर, कोई बिगाड़ो कर, दो चार जो बे काया वियोड़ा कई। अबे साहब बेटो गियो घरे जो दिन का ही पाडिया खोल दी, हगळी भैंसा छूंगा। बकरियां खोलिया जो गोना छूंगा, डालो ऊंचो करियो जो मिनकिया दही खायगा, रसोई रो गेट खोलियो जो गंडकड़ा आटो खायगा। पूरो घर में कोकाळो करियो, 3 दिनां रे महीने साहब घर को सत्यानाश कर दियो। गोना आवे एवाड़ा में जो सीधी बखारी में, बखारी ऊभी ऊभी धान खावे। क्यों भाई रुकाळो? घरका ऊगा काया, कियो रे तू सावे काई है? जाती भूख ने हेला मारे, क्यों लारे पड़ियो है? वो कहे, मने छेड़जो मती, महाराज भेजूंला। घरका काया वियोड़ा कियो, बिगाड़ा पीछे तो हकरो बळ जा तू। बड़ा को, ई बिगाड़ा पीछे तो महाराज वियोड़ो हकरो है, कीं तो अलबत चंद्र तो रगड़ी लिलाड़ रे। अब बेटो गियो महाराज कने, बोले, बाबजी छुट्टी मिल गई। जिते महाराज रे चौमासो निवड़ गो। 3 दिन जीम्यो, छठे दिन वो समापन। अब महाराज बेन हगळा 9-10 चेला ने टोळ परा लेगा रामद्वार, रामद्वारो कांकड़ में। अब कांकड़ में आएगो चौमासो, चौमासा में थाने ध्यान लाइट आईड़ी आवे 2-2 3-3 घंटा, पीणो पीसो ठेठ गाम में जाणो पड़े, 10 जीव थांटा ठोके 2 मण एक टेम रो, रोजीना कट्टो पीणा रो, एक रेत खवा माथे ज रेवे। महेंद्रा ट्रैक्टर कांकड़ में ज बेवे, खाली पीणो लावतो ही। अनु गी परी गाम में लाइटां, हाको वियो गयो गाम में चक्कियां बंद। अरे बाबूजी आटो कोनी। अब लावां कठूं 2 मण टेम रो आटो लावणो, मांगे तो घाले कुण, एक चरी घाले गाम में फिरे जणे। वो ही कुर्चियों। सीताराम। कुर्ची तो बना हजे कोनी। क्यों टंटेर हैंग जाडा बुकिया रा ठोकड़ी ठोकड़े बेटा मुंडा बे जैसे भी गाळो बे ज्यो। महाराज कियो भाई चक्कियां नी बेवे तो घट्टी पड़ी पीसो और खाओ और खवाड़ो, मने खवाड़ो न थे ही खाओ। अब घट्टी पड़ी बारला पाड़े, फाटक रे बारला पाड़े, वो नवो नवो चेलो वियोड़ो बे, आगला नौ चेला हा जका पुराणिया, बे करी एकता, कियो आपां तो पीस पीस वियोड़ा गेल सपा नी, फालकियाड़ा ने थोड़ो भाई करो इने। हाँ, ई ओ दबाव पड़ी, इने बुलायो एक पर, कियो काई, कियो तू अठे केवा आयो? बोले, मैं तो भक्ति करने आयो, तो भक्ति अठे थोड़ी वे कमरा में, भक्ति वे फाटक रे लारे। उठूं भक्ति बढ़िया करे रामद्वारा में। जाइन फाटक लारे नी करी जो, आ घट्टी पड़ी चौकड़ी भकराळो भाटो नो गेंती रो डांडो। कियो आ काई, कियो भक्ति अठूं तो बीर वे, अठूं बीर वे पछे कमरा में हाले गुरुजी कने। पहली उठा लो। अब बोरी बिछाय भाई ने ऊंधा गोडा मार परान 15 किला बाजरी घाल तगारा रे मांयने कियो। अब भाई घंटा 2 घंटा तो बैठो बियो कोडे कोडे, क्यों नवो ब्याव मंड्योड़ो वे जणा बैठो कहे पतासा सही जठी दे दो भले, पूरी आंगळियां ही भर दो कि बिण ठा पनीजणो है। अब बैठो वो घट्टी फेरणी हरू करी ने एक जणो जाय ने देखियो आटो कियो मयो करड़ो काढे, कियो, अब इन ठीक वे। एक जणो कियो 10 किला पींपो और ऊंधे। दूजोड़ो कियो 15 किला रो गाळो और, यूं कर भाई ने खड़ दियो 24 घंटा मेंदरा रो जनरेटर खड़े जियो। कोई रोटी रो, कोई पाणी रो, कोई कलेवा रो, कोई हिरवण रो, कोई ब्रेकफास्ट, कोई लंच, कोई डिनर, कीं नहीं, बस सेप ही सेप। अब भाई तो दोनूं हाथों हरू वियो जो साहब, इता आंटण तो विया कोनी, पालो पड़्यो जिते ही। बी आटा में वेगा। भाई मन में विचार करियो रे, ई भगती पीछे तो घरे हकरा लुगाई पोईन तो घालती, गाळियां बोलती तो अलबत रोटी तो। अणु धनजी बण गियोड़ा भुवाल साइड में मन में विचार करियो रे, अपणा गांव रो नवो चेलो वियोड़ो है, एन सता पूछता हालां, सूट वियो कि नी वियो, नी आवड़ियो वे तो पाछो घरे लेला। अबे वे फाटक रे मांयला पाड़ मुंडो घाल परो ने कियो, राम महाराज। हैदराबाद वाला धनजी हिकवाड़ आयगा। हर कियो राम महाराज, बा बोली हेंदी लागे, अरे गेपर जी कीकर काई भगती? गेपर जी तो काया होगा 18 घंटा में। वो हाथो पकड़ियोड़ो हाथ में ने कियो, धनजी भगती तो भन्नाटे चढ़गी। घंटा 24 विया, भगती तो रेटर में पाणी नी मांगे। कियो भगती तो भन्नाटे चढ़गी, जोग चढ़गो चाळे, अर घरे जाय टाबरां री मां ने हमचार कर दीजो बाबूजी, 2 दिन और भाटा नाळे। बस आऊं खोजा टांक्योड़ो बैठो, आटा रो पापो घट्यो नी, बंदो फाल के आयो नी। महात्मा समझावे, भगती हरेक रे नी लागे, भगती रो बीज बहुत दोरो उगे साहब। राजा भरतरी लागो जो घर छोड़ दियो, घर छोड़नो बहुत दोरो। घर बार, नौकर चाकर, दासियां कामदार, हाथी घोड़ा, मेल माळिया, होना री पालकियां, सिरख पदना, धन दौलत, माल खजाना, लुगाई टाबर छोड़ना। छूटे कोनी मिराज। हे बाबजी, रोटी छोड़ दूं, मिराज कोई छूटे कहीं? हाँ, आ जलम गुंठी है। तो गोपीचंद राजा मां रे कहणो घर छोड़ियो, सुल्तान बादशाह दासी रे कहणो घर छोड़ियो, और राजा भरतरी रे शब्द रो तीर लागो जणे घर छोड़ियो। और क्यों घर छोड़ियो देखियो, बताओ एक शब्द में। वा में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, एक मुसलमानां में संत हुआ शेख फरीद। आ देखो जाति रो कोई कारण नहीं, संत कोई जाति में हो सके। आ कोनी हाचो मोटो घराणो वे तो भगत उठे ही जलमे। हाँ, हाँ, भगत कोई घर में जलम ले। भगत री कोई जात नी वे। अबे आपां गुरु करां जणे पहली पूछां, हे ओ बाबजी, थारी जाति काई है? क्यों बाबजी ने खोळा लाई? थने बाबजी हूँ मतलब है कि भगवो हूँ मतलब है? पहली पूछे, बाबजी, थारे जलम किसी जाति में वियोड़ो? क्यों हकपण करी? पछे पूछे, हे ओ बाबजी, थे गाड़ी किसी राखो, स्कॉर्पियो राखो, फॉर्च्यूनर राखो, क्यों रात रा टायर खोलाई घरे बुलाए? पछे पूछे, हे ओ बाबजी, थारे प्लॉट किताक लियोड़ा, क्यों थू ही बाबजी री भेळी हमादी लाई? इतनी बातां पूछे ने बाबजी के मेड़ता में पांच प्लॉट, डेगाना में छह प्लॉट, नागौर में तीन प्लॉट, 24 प्लॉट, जोधपुर में 35 प्लॉट टोटल। जण बाबजी पहुंचवानो थे, आ ठा कोनी मोटा लुटेरा है, गरीबां रा गळा कर कर भेळा करिया है। हाँ? महात्मा समझावे, भक्त जात मत पूछो संत की। महात्मा ने स्पष्ट कहा, मैं कोई संत री कटाई नहीं करूं। महात्मा लिखियो, जात मत पूछो संत की, पूछ लीजिए ज्ञान। अरे मोल करो तलवार का, पड़ी रहने दो म्यान। आपां ने जाति हूँ कोई मतलब नहीं है, क्योंकि महात्मा समझावे, साधु भूखा भाव का, धन का भूखा ना है। साधु भाव रो भूखो घरे आया करे, धन रो भूखो नहीं आवे। साधु है जको कदी धन रो भूखो नहीं आवेला। साधु भूखा भाव का, धन का भूखा नाय। यार जे साधु कोई धन का भूखा है तो समझो वो साधु, समझो बीरे कोई माथे वियोड़ा दगला मांगे, मजबूरी में वेगो धोळा फेर लिया हो। हाँ, यार के कोई मोटो टोटीड़ है, दो रो ब्याज पे छांचा ने आपां ने लूटे ने उठे भरे है। हाँ, शब्द रो कांटो लगण वाला साहब संत बहुत कम, बिरला संत है ई धरती पर। तो बतायो है, शेख फरीदो एक दिन आपरी माँ ने कह्यो, माँ, मने भगवान हूँ मिलणो। शेख फरीदा री माँ ही आंख्यां हूँ जलम हूँ आंधी, मने भगवान हूँ मिलणो। बा डोकरी कियो, बेटा, थारे ने भगवान रे छेती घणी है। दो दिन और कियो, माँ, मने भगवान हूँ मिलणो। भगवान मतलब वो आपरी उर्दू री भाषा में अल्लाह करीम, खुदा करीम, जको भी कियो। माँ, मने भगवान हूँ मिलणो। बेटा, छेती है। और कियो, माँ, भगवान हूँ मिलणो। बेटा, छेती है। एक दिन डोकरी ने खासा परेशान कर दी, डोकरी काई होगी? क्यों टाबर कायो वियोड़ो, मायतां ने घणा काया करे जण मायत काई केवे, बळजिया जातो रे मुंडो ले, पाछो मती आए। थोड़ी के परमानेंट मत आई। जे 2 घंटा लेट आयो तो कितो हमाला, अरे महाराज देखियो कहीं ने, जीव उड़ गया। वो जार आपरी माँ ने कह्यो, माँ, मने भगवान हूँ मिलणो है। डोकरी के पड़ागो ऊंडा देड़ में, उठे बेगा मिली तने। अब डोकरी मुंडा हूँ शब्द काढ़ दियो ने, बैराग ने तज दिया बलख बुखारा, रतिया पालकी में बैठता, बारे पैरां में पड़ गया छाला, लाख टका री पोशाक पहरता, ओढ़िया गुदड़ भारा, तन भया कमजोर, खाया ना ओदर भर के, लगनी रा मार्ग और लगी चोट कलेजा करके। एक बलख बुखारो नगरी है अफगानिस्तान में, जिरो राजा थो सुल्तान बादशाह। जिण राजा रे आरे बारे दासियां, नौकर दासियां, कामदार, हाथी घोड़ा, मेल माळिया 24 घंटा बांध्योड़ा राखतो। बैठ जा, बैठ जा। सुल्तान बादशाह बहुत बड़ो रईस राजा थो। नगरी मूं मेल में उतरता ही रथ में, रथ में उतरता ही मेल में, मेल में उतरता ही सेज माथे, सेज में उतरता ही घर में। इतो बड़ो रईस राजा, पेरियोड़ो गाबो पाछो नी पेरतो, जीम्योड़ो भोजन पाछो नी जीमतो, और एक बार बिछावणो कर लेतो तो पाछो दूजो बिछावणो नी करतो। हगे बिछावणा माथे नींद कोनी लेतो, रोजीना फूल चेंज करार हूतो। बिछावणा माथे फूल बिछाणा, चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली, यार फूल भी हवा, उल्टो फूल नहीं, फूल भी सीधो वेणो। देखो, रईसी तो बीने केवे, आपां काई झूठ भुगतां आपां तो। है, बीड़ी पीयोड़ी, बीड़ी पाछी कोनी पीवां, काई पिए, कूंगा पिए। रईस बो हो, फूलां माथे होतो। अब फूलां माथे होण आळा नींद केड़ी आवे, हपनो केड़ो आवे, देखो, क्यों मोटी रात रा मोटाई। अबे साहब, वो सुल्तान बादशाह जी भी ऑर्डर लगायो, मैं तो घूमने जा रियो हूँ, मैं आऊं जिते म्हारी सेज। दासी गई सेज बिछावणे। दासी जार जी फूल माथे फूल, फूल माथे फूल बिछाया। दासी मन में विचार करियो, राजो इण सेज माथे नींद लेवे, राजा ने आराम कतोक वेतो वेला। बा अंदाज लगायो, आइडियो लगायो, इतो आराम वेतो वेला, राजा ने नींद कित्ती आती वेला, नी वे तो 15 मिनट ताड़ो। आपां ही काढां, आपां ने कोई गाड़ी री चाबी दे दे, स्कॉर्पियो री, ले थोड़ो काच साफ कर दे, तो आपां पहली काच साफ करां के सीट माथे बेवां? पहली ताड़ो काढां, आ बेवे कित्ती के बेटे कंवळी कंवळी गुंदे, दो तीन बार हिलोळा खावां, पछे बारे जावां तो दो तीन सेल्फी लेवां जोड़े जोड़े। तेल तो बाप दूजो गलावे, पण फोटो में तो क्यों लार रहा? अभी दासी ने कह्यो, सेज बिछाणी, बा दासी ढबे। सेज बिछाई, दासी मन में विचार करियो, राजा लेट आई। नी वे तो 5 एक मिनट देखां आपां। ऊंघ काढां ऊंघ। अबे साहब, फूलां री सेज है, बा दासी तापड़िया माथे हूतोड़ी, बापड़ी ने काई ठा। खलासी तो सीटें दियोड़ो फाटक माथे, बीने काई ठा ड्राइवर सीट केड़ी है। वो तो चिंटिया बडाली लाडो बोल के किन करियोड़ो, बीने काई ठा, बीने काई ठा डेगाणो स्टेशन कियो है। बा जाय परी हथाळी ठोकी, हथाळी टेक परी जे ही होणे लागी, ढेंकणी बोलगी। फूलां री सेज, आणी नींद आयगी, 15 मिनट हूती। यार 15 मिनट में नींद इतनी ठावी आई, आंख ही नी खुली। जिते बादशाह आयो, यार आपरी सेज माथे साहब, दासी ने हूती ने देखी, पछे क्यों पूछो ब्याव। आगड़ ओढ़गो खूंटी रे मईने वो सेंटर पड़्यो, घोड़ा ठोके जको चामड़ाळो, जिने मारवाड़ी में किया करे ताजणो। ऊभे मोरां सलटगा, एक, दो ने चार, चार कोरड़ा पड़िया, चामड़ो ले लियो चार चार आंगळ। खून रा चोवा पड़ने लागा, धारां छूटे, मोरां रे मईने खून पड़े। ए दासी ऊभी ऊभी हंसे, जबकि रोणो चाहिजतो, बीने रोणो चाहिजतो, पण बा हंसे। बादशाह एकदम सेंटर ने रोक्यो। सेंटर ने रोक मन में विचार करियो, रे बात काई वी? ओ एक सेंटर घोड़ा रे पड़े जको मेड़ता ताई एवरेज देवे। नागौर चौकी रे हमचार लावे, एक कोरड़ा वे। एन ईरे चार मेलिया हूं ऊभे मोरां, चार चार आंगळ चामड़ो ऊंचो आयगो, तोई बेटी ऊभी ऊभी हंसे, इतो काई आनंद आयो। बादशाह कह्यो, दासी, दासी ने उर्दू में केवे बांदी, हे बांदी, मुझे म्यानो दे इस चीज को। चार कोरड़ा पड़िया जको तू ऊभी ऊभी हंस रही है, और ओ कोरड़ो घोड़ा रे पड़तो वे तो पाछो घरे कोनी आवे शाम ताई। थारो चामड़ो ले लियो मैं, तू ऊभी ऊभी हंसे, काई कारण, इतो काई मजो आयो, मने कारण बता। बादशाह ने दासी केवे, राजा, कारण मत पूछ, कारण मत पूछ, म्हारे लागी लूण तपाई लेऊं, मैदा लकड़ी तपाई लेऊं, डिटोल लगाई लेऊं, पाटा पूली कर लेऊं, पण तू मने कारण, तेरे साथ बहुत बुरो वे जाला, मने कारण मत पूछ। बोले, नहीं, मने कारण बता। बादशाह, मत पूछ कारण। बोले, नहीं, कारण बता। उण समय बा दासी कहने लागी, रे बादशाह, 15 मिनट हूती जका रा कोरड़ा पड़िया चार, अब थारो काई ढंग वेई। किस्या बिल में पड़ो, 55 साल वेगा गादी गूंदता ने, मोर हुजाई दे ठोक ठोक ने। मने तो 15 मिनट में लार छूट गई, थारो काई हाल वेई। तू किसी मंडी में मूंग बेची, कोरा घण पड़िया मईने, है डूंगल पड़िया, डूंगल खेनो ही चेंज कोनी वियो थारो। हैं? हर के बादशाह रा कानड़ा हाथ में आया, ठ ठ ठ ठ, म्हारे कुण ठोकी? बोले, बादशाह, थू म्हारो धणी है, जण थारो ही धणी कोई और वेला। सोच करियो कणी, विचार करियो के मने कितना साल वेगा अठे नींद लेता ने, तू तो मने बचके सजा दे दी, थने कोई सजा देवणी वेला धरती माथे। तू बादशाह तो थारो ही बादशाह। हर के बादशाह ने एकदम ज्ञान वियो, दासी ने गुरु बणाई, दासी रा पग पकड़ लिया, बोले, आज पछे तू म्हारी गुरु है। अबे साहब, हऊ बींदणी रा पग पकड़े जण क्यारो पिए कि नी पिए? पण उठे तो काठो खोडो ज पीगो, क्यारो काई खोडो धोरो हगळा पीगा, हैंग भेळा वेगा पूरा ही। हैंग टाइम भेळा वेगा। अबे साहब गियो मेल रे पीछे, करिया कोकड़ा, बोले भाई त्राहि, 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 त्राहिमाम, त्राहिमाम। अरे वियो कांई? बोले जल्दी से भारी गुदड़ा लाओ। अब भारी गुदड़ो कतो लावे? अब घर में है, हेंठी हेंठी राली कित्ती मिले? के तो 7 किला, के 10 किला। इतो ही उपरांत इत्ती हेंठी वे। क्यों घणी हेंठी तो डोकरो धमको वे तो बारे कुण काढे? जब लुगायां उपरांत ही एड़ी करे। उठे राली लादी 18 किला री, 18 किला रो गुदड़ मंगायो, गुदड़ पीछे करियो बागो। आधी धके न आधी लारे। कहतो कहतो रथ पालकी बिना चालूं कोनी, पगां रा जूतिया उठे खोल दिया और उलबाणा पगां। रथिया पालकी बैठता जका रे पैरां में पड़गा छाला, लाख टका री पोशाक पैरता जका ओढ़िया 18 किला रा गुदड़ भारा। तन भया कमजोर फिर भी खाया ना ओदर भर के। मुंडे में भोजन कोनी जीमे हो। चंदन को बाग है जणा पछे बजाइया। यदि बंवलियो वेतो तो इत्या ने हुल जातो, आडो पड़ जातो, थोड़ी आंधी आता ही डाला तोड़ जाता। चंदन है बाग रो, बाग चंदन को है जणा आपां छह बजाई दिया, ठा ई नी पड़ी और दिन हो गयो, प्रभात होगी। घणा जणा अफसोस करी था कि पहली बार जिंदगी में छह बजाई है, क्योंकि सजनाओ, इतना दिन तो बंवलियो हो, पण बेटो आज बाग दूजो ही लागो। ए घणा जणा होचना है, हालो ने 2 घंटे पाछा जाऊं, पण आ ठा कोनी 6 बजे है। घणा जणा रे, जी आज हकीकत घणा जणा रे। हालो 2 घंटा, रामनिया जी कार्ड दे दियो, हालो 2 घंटा। लेकिन देखो आज वो बाग ऐसो खिल गयो। एक भजन आयोड़ो ना कबीर साहब रो, मालण बैठी बाग रे माई, बैठी मालण माळा पोई, दिल चावे ले जाओ कोई, रंग रंग रा फूल खिले, तेरो अजब भाग बण जाए। हाँ? यो बाग खिलियो साहब आज। घट में, बारे कोनी है। एली बारे भटके कांई, सब सुख है घट माई, घट की कर ले ओळखाई, तेरा जन्म मरण मिट जाई। अरे घट का ध्यान विचारो, तेरे कुण है बोलण हारो। एड़ो ओळखाण कर, बोले जको कुण है? बोले जको तो कोई पुरखा राम है, पुरखा राम कोनी, राम है। पुरखो तो कोई दूजो ही है, पुरखो तो माइत नांव पाड़्यो, मईने है राम। क्योंकि लिख दो म्हारे रोम रोम में राम राम रमापति, लिख दो जय सिया राम, शीश पर शिवजी लिख दो, कान में कन्हैयो राम, नाका पे नंदलाल लिख दो, होठों पे हरिओम राम लिख दो, जय सिया राम। भगवान अपने घट में है भाई। संत सखाराम हाथ में हीरा आया, मानुष जन्म री मौज घाल गोपण में बाया, बावत बावत बावदिया लारे रिया एक, आया हीरा रा पारखी, रोयो माथो टेक, रोयो माथो टेक, एड़ा तो घणा ही गमाया। भाई ने हीरा लादगा, तगारी भरिया, धोती रे खोळे में घालिया गोपण में। सा बाय दिया चेरू कांकड़ में, एक हीरो पड़गो खेत में, उठे कोई गोपण खाली बेगी। दिराणी भातो लेर गई दोपहर 2 बजे, हाथे नेनो टाबरियो भी, टाबरिया ने वो भाटो लादगो, बोले, बाई ओ चमके जको भाटो ले, बोले, रमतियो ले, ले ले। वो रमतियो लेर पाछो घरां चल्यो गयो। शाम रा बा रसोई बणावण लागी, लूण मिर्चा हल्दी धाणा कोनी, बोले, बेटा सेठ जी री दुकान हूं दो थैली लिया लूण मिर्चा की। वो बच्चो जार कियो, सेठां, म्हारी माँ लूण मिर्चा हल्दी धाणा की दो थैली मंगावे। बोले, आगलो हिसाब बाकी है, उधार कोनी द्यो। वो टाबरिया रे हाथ में 1.25 लाख रो हीरो। बोले, वो रमतियो ले लो और मने लूण मिर्चा दे दो, म्हारा पापा आए जणा वो रमतियो छुड़ाए ले पाछो। 1.25 लाख रो हीरो देखियो, सेठ जी विचार करे रे, देख बेटो लखपतियां रो टाबर, घर में तो लूण मिर्चा ही कोनी, हीरा ने के रमतियो। सेठ जी रमतिया ने गला में नाख दियो और कह्यो, देख, थारे मम्मी ने और पापा ने कह दे, तीन गाड़ी तो पैकिंग कराऊं, छह गाड़ी लारे आवे, तिरपाल करियोड़ी पड़ी है। बोले, क्यों? ई रमतिया में माल घणो आई। छोरो दौड़ी दौड़ी घरे जार कह्यो, माँ ताली बोर। बोले, कांई वियो? बोले, एक गाड़ी तो कोरी मिर्चा री आवे, दूजोड़ी हल्दी री आवे, धाणा पैक वे, लूण वाली ट्रक भरीज गी रे। लुगाई विचार करियो रे, ठाला बुला कोई टेवटो टूसी नी लेगो, तू इतो कांई आइटम लावे है? लुगाई दौड़ी दौड़ी खेतां गई, अरे घरे हालो, ताली कोनी बोरीजे म्हारो। बोले, कांई वियो? अरे छोरो कांई ठा की हेठां लिजार दिया जो हेठ तो माल ही माल भेज दियो, कोलो किराणो आवे डालिया री दुकान हूं। वो भाई तो हजू घरे ही कोनी गयो, जका पहली हेठां कन गयो, हेठां पहली बताओ म्हारो छोरो रकम कांई लायो? वो गला में हीरो काढ परो बतायो, हीरो काढियो ने कह रोयो, अरे क्यों रोवे क्यों है? बोले, रोऊं ईं वाते, एड़ा एड़ा तो तिगारी भरी हा, धोती रो खोळो भरियो जका ने पड़ोसियां रा खेतां में उछाळ दिया, जको रोऊं, बाकी तो म्हारा बाप ने कमावण री जरूरत कोनी पड़ती। तेरे घर में खाण हीरा री, बीज कांकरा रा कांई बोवे, अरे मत ले जीवड़ा नींद हरामी, थोड़ो जीणा खातर कांई सोवे। सोणो तो एक दिन है, पहला सोयो माता गरभ में, उल्टा पांव पसार, पहली माँ रा पेट में माथो नीचो, वो दिन मंदा है। अब थोड़ा डबजो, 5 मिनट ना आरती करा। अब ये हेंग रात रुकिया ना, पूरो खेत हमेर दियो, माठा ही टाइम बीर भी आओ, पूळा ही बांध दिया, अबे तो संवरी लगण आली बेजे। थाऊं बत्ती उतोळ मने, आज 125 दिन वेगा भजन गावता ने, 125 दिन। अने एक हिरकी गाड़ी बेवा, 10:30 बजे बैठो हूँ, 6:15 बजे, तो थ्रेसर वे तो तीन हेलमेट तोड़ देतो। पण थारा आशीर्वाद हूँ बैठो, इतो लंबो आज तक नी गायो मैं। बैठो बैठो हांग रात नी गाईजे, लेकिन आज थारो आशीर्वाद मिल रियो है, क्योंकि ब्राह्मण ने तप मिलियो अग्नि रो, पूरी रात ठंडा पाणी में खड़ो वेगो। हाँ, बादशाह अकबर कह्यो ना कि पाणी में हेंग रात खड़ो वे जका ने 100 सोना री मोहरां देऊं। बामण हो गरीब, जाय परोन बी कुंड में ठंडा टीप पाणी में खड़ो वेगो। अब साहब, हियाळा में ठंडा पाणी में खड़ो वियो, पण गरीबी निकलणी, 100 मोहरां लेणी। बोले, मर जाओ तो मर जाओ, 100 मोहरां आ जाए। वो हेंग रात ठंडा पाणी में रियो, सुबह आयो, पाछो राजी खुशी। अकबर देखियो मरगो वे। बाहर आयो तो बामण हजू हाजो ताजो। अरे बोले, तू मरियो ही कोनी? बोले, मैं क्यों मरूं? तो तू पाणी में कांई हिसाब हूं खड़ो रियो, तने ही नी लागो? बोले, ही तो लागो, पण अठूं 3 किलोमीटर आगे एक ढाणी, बी ढाणी में दियो लगतो, मने बी दिया री रोशनी दिखी, मैं कियो देख तप, देख तप, देख तप, देख तप, बी तप ने देख देख तप बोल बोल मैं मारी रात काट ली। अकबर मन में विचार करियो रे, 3 किलोमीटर आडी ढाणी, ढाणी में जगतो दियो, ईरो मतलब दिया रो तप थारे कने है। आयो, जण तू हिया कोनी मरियो, तू तो तपतो उठे। अब दिया रो कितो तप है, पण बीने बे मोहरां देणी कोनी, बेटो जबान पलट दी। जितो बीरबल आरजी 21, बीरबल कहे, उठूं ई तप कीकर आयो? बोले, नहीं बीरबल, तप तो कोई कोई लायो, बाकी इत्ता पाणी में बामण कीकर वी जावे? महाराज ने मोहरां देणी कोनी। बीरबल कियो, टेंशन मत लो महाराज, धन जी टेंशन मत लो, थारी मोहरां बंदो कढाई। थे ही आरजी 21 ने मैं ही आरजी 21। थारी मोहरां मैं कढाऊं। अब अकबरिया री, हाँ, अब बीरबल गियो कांकड़ में, तीन मोटा मोटा लिया घोचा, हाचा मोटा तड़ा वे जेड़ा, ऊपरे बांधी हांडी, हांडी में मुठिया घाल दिया, मूंग छोवळा, मसूर उड़द, नीचे इतो दियो जोई दियो। बा दियो बाळे, अकबर कियो रे, बीरबल कांई करे? बोले, खिचड़ी पकाऊं। अरे यूं कीकर खिचड़ी पकावे? इतो तप उठे कठा पूगी? जणे बादशाह, बामण अठे ऊभो, जणे मूंगदड़ा रो तप अठे कीकर पूगो? मोहरां दे, मोहरां दे, महाराज मोहरां दे। के रे बापड़ा, थू कुण? बोले, मैं 21, मैं 21। हाँ, तो साहब, एड़ो भाव होणो, तप होणो जरूरी है। आदमी कने तप पूगो, थारो तप मारे कने आ रियो, मैं बैठो हूँ 6 बजे तक। बाकी मारे जेड़ा तो कई जणे ढेकड़िया बोल जे, लोन लाणा पड़े रात रा भजनी। तो सुधारो थारी काया, थोड़ा संतों रा लक्षण ले। केड़ा? के उजड़ खेतां में बीज मती राळ। क्योंकि रावळ मालदेव राजा रे दो लुगायां है, एक रो नाम तो चंद्रावळ, दूजो रो नाम तो रूपादे। चंद्रावळ ही नुगरी, ए रावळ मालदेव वो नुगरो। अब एक म्यान में दो तलवार, एक तो भजन करे ने एक चुगलियां करे, दोनों चले कांई? हैं? एक तो रोटी पोवे, दूजो रसोई रो आडो खोल दे, जिते गंडकड़ा खाई जावे। जरा पोयोड़ी रो मतलब कांई वियो? अब ये भी रावळ मालदेव रे घर में दो मेज चलता। तो बा रूपादे जी टाइम रवाना विया ना, बिण टाइम जागण में बारे जाणो हो, जण मन में विचार करियो कि मैं जागण में जाऊं, मारी आवाज तो गांव रा हुणी, जे चंद्रावळ ने ठा पड़ गई रूपादे भजन गायो है, तो आ धणी ने उठाई के देख निंकर पिलंग माथे है कि नी है। जण रूपादे पहली स्कीम करियो दिन रा, बगीचा में गई, कालिंदर सांप ने आपरो धर्म भाई बणायो। सरप ने कह्यो, देख सरप, मने एक थारो काम पड़ गयो। बोले, कांई? आज मारी गळी काटणी पड़ी थाने। बोले, कांई करणो? कि मारी सेज माथे थाने सोणो है। थाने मारी सेज माथे सोणो, जिण टेम रावळ मालदेव पहरो लगावण आवे, बिण टेम थाने खाली पूंछड़ी हलाणी ताकि वो कपड़ो हाली जण देखे कि रूपादे। वो सरप कह्यो, जे मैं पूंछड़ी हलाऊं, थारो धणी तलवार लायो रे, तो मारा मूछा कर दे। ई नुगरा रो कांई विश्वास है? बोले, नहीं, मैं मारा पग रो छड़ो, मारा पग री पाईजेब छड़ो खोल थारी पूंछड़ी के बांधूं। जिण समय वो पहरो देवण आवे, पग बोले, बिण टेम पूंछड़ी ने हलाजे, घूघरा बोले जण देखे, अबे तो हूती है। बोले, हाँ। देखो, सेज माथे सेसड़लो पोढ़ाई और पछे आप जागण में गया। साहब, संगत में जाणो भी दोरो, इतो दोरो, राज में रही जागण में जाणो बहुत दोरो। इतनी कठिनाई में भक्ति करी रूपादे, इतनी दुख में भक्ति करी रूपादे, जणे आज नाम धरती माथे अमर वियो।